अगर वो नलवा कंपनी वाला मन, नलवा माइंस वाला मन पत्थर निकाले बर हमर पूर्वज के मिट्टी ल खोदही, अउ हड्डी ल निकालही, तो हमन काबर जिंदा रहिबो? सामूहिक आत्मदाह होही मोतिमपुर के भाठा में। काय नलवा खुले से हमर गांव पूरा जो व्यवस्था बने बुना है ना, वो पूरा खतम होवत हे। हाँ, हाँ। एमा का है, चारागाह के जो जमीन है, गौठान हेवय, और जो अपन शमशान घाट है, एमन पूरा जो व्यवस्था बने बुना है, एक तो ले दे में व्यवस्था बने है, वो पूरा व्यवस्था पूरा खतम होवत हे। आवासीय परिसर है, वहाँ से 100 मीटर के दूरी में ये प्लाट प्रस्तावित है। हमर माँ मन, बहन मन, भाई मन जो खेत गे रही, हो सकथे तुरते में पखना को हमन ला आग लग सकथे, मृत्यु हो के चांस रही। तो हमला एसडीएम साहब मन फोन लगा के बोलथे, नौकरी करना के नहीं करना, सरपंची करना के नहीं करना। कि भाई नलवा इहाँ के माइनिंग खुलही, त हमर गांव ला बहुत बड़ा क्षति होही। समझा तो वो बात है, ये लड़ाई नलवा से लड़ाई नो है, ये लड़ाई अधिकारी मन से लड़ाई हवे। और सत्ता पक्ष के विधायक है, वो सहयोग के कहूँ रही पूरा, तो हम बिल्कुल लड़ाई जीतबो। तालाब के पानी दूषित होही, और प्लस जमीन जब खनन होही, तो हमार जो पानी वाटर लेवल नीचे चल जाही। एकर से कोई फायदा ही नहीं है ना। वो माइंस बनना है, माइंस में कुछ होना जाना नहीं है, ब्लास्टिंग होना है, बाहरी मशीन क्रेन से सब होना है, तो नुकसान है हवय। अकेला काफी हूँ, ओला खोलने नहीं दूँ मैं। और चाहे कुछ भी हो जाए, हमर गांव में खुलन नहीं दन। और हमर इस गांव ही नहीं, हमर तीर तार के पूरा छः-सात ठन गांव ही खुलन नहीं दन। अधिकारी मन का धमकी देवत हवे। हाँ। तो हमन देखो 25 तारीख के मंच में कैसे बैठे हमन। अभी मैं खरोरा के पचरी गांव में के माइनिंग होने वाला है, नलवा माइनिंग कंपनी खोलने वाला है। यहाँ माइनिंग एकर गांव वाला मन ह काफी दो बार जनसुनवाई प्रस्तावित रहिस हे, ओकर विरोध करिस हे, ओकर बाद ओह रद्द भी हो गे रहिस हे। तीसरा बार हे, फिर से 25 तारीख के जनसुनवाई होने वाला है। गांव वाला मन लगातार विरोध करत हे और गांव के साथ-साथ यहाँ के जनप्रतिनिधि, यहाँ के जो विधायक हे स्थानीय, वो भी ये जनसुनवाई के विरोध करत हे। जो लोगन मन हे सब गांव में सकलाए, ओकर मन से गोठबात करबोन, आखिर काय कहत हे। भैया, ये कौन से माइनिंग खुलने वाला है यहाँ? ए, नलवा। नलवा? कब ले विरोध करत हो का तुमन? वो तो 6 महीना हो गया, मतलब विरोध करत। 6 महीना हो गया? ऐसे, त यदि नलवा माइनिंग होही या नलवा माइनिंग करही, त का का नुकसान होही? हमर गांव के पानी के समस्या है और हर चीज के समस्या के हमन ला सामना करने ल पड़ही। अउ का, पानी, ओकर अलावा? पानी है और मतलब जनजीवन में भी मतलब क्षतिग्रस्त पहुँची, मकान है, सब चीज के मतलब यहाँ मतलब क्षतिग्रस्त है। हाँ, हाँ। यहाँ ओकर से मतलब हमन ओकर से बहुत मतलब नफरत हन के मतलब ये हमर गांव में नहीं होना चाहिए। ऐसे? हाँ। तुमन पहले भी विरोध करे रहे हो, जनसुनवाई होने वाला रहिस हे? हाँ, पहले भी हम विरोध करे रहे हैं, आपके मीडियम बोले भी रहे हैं, हाँ, ये बाजार चौक में, हाँ, कि वो टाइम भी हम विरोध करें कि हमर गांव में मतलब ये खदान नलवा नहीं होना समय तो रद्द हो गई रहिस हे। और वो टाइम रद्द, ओकर बाद में फिर ये चालू होए है, हाँ, कि मतलब ये सरपंच ह बोलिस हे कि मतलब ये के तारीख के गा? 25 तारीख, आज एक दिन मतलब वो बोलिस हे, मतलब एक हफ्ता पहले कि हमर गांव में मतलब जनसुनवाई हे, फिर नलवा के हे होवत हे, तो हमन वो दिन विरोध भी करे हन और प्रस्ताव भी मतलब बना के ओकर दे हन हमन। ऐसे? हाँ। ठीक है, अउ भी लोगन मन हे। भैया, ये बताओ, यदि जनसुनवाई होथे यहाँ, नलवा खुलथे, त कतना नुकसान होही गांव ला तुमन? बहुत सारा नुकसान होही। जब वो नलवा वाला फैक्ट्री खुलही या तो माइंस खुलही, माइंस में जब 2 बजे, 1 बजे टाइम रही, वो समय जो ब्लास्टिंग करही, हमर माँ मन, बहन मन, भाई मन जो खेत गे रही, हो सकथे तुरते में पखना को हमन ला आग लग सकथे, मृत्यु हो के चांस रही। खास करके हमन पानी में, तालाब में नहइया हन, है ना, तालाब के पानी दूषित होही, और प्लस जमीन जब खनन होही, त हमर जो पानी वाटर लेवल नीचे चल जाही। ये सारा चीज में हमन ला बहुत आपत्ति है और बहुत समस्या होही। त हमन खुलन नहीं दन। हमन तो शासन से भी हाथ जोड़ के निवेदन है कि जो भी वर्तमान में जो भी सरकार है, ओकर से भी हमला ये जे हे हेवा, आपत्ति हेवा कि वो ह हमर गांव में जो मतलब नलवा वाला फैक्ट्री कोई भी चीज के खुलना नहीं चाहिए। अउ हमन ह, हमर सरपंच अतका जागरूक हे कि हमन ल आघू ल आघू ल बतावत रहिथे, हमन किसान हन, हमन ह काम कोनी में चल देथन, ओला मालूम रहिथे, तो वो जहाँ भी जाए ओकर पीछे पीछे हम जाबर छोड़न नहीं। और चाहे कुछ भी हो जाए, हमर गांव में खुलन नहीं दन। और हमर इस गांव ही नहीं, हमर तीर तार के पूरा छः-सात ठन गांव ही खुलन नहीं दे। ऐसे? हाँ। ये बताओ न, जब कोई फैक्ट्री माइनिंग होना रहिथे, त गांव वाला मन ला कंपनी वाला मन कहिथे कि तुम्हारे गांव के विकास कराबोन। कोई विकास नहीं करे, इहारी बिहारी ला के इहाँ भरही, हमन ला हो सकथे ना जमीन जायदाद ल ली, और मोटर धर के हमन ला गाँव छोड़े लग जाही, ऐसो भी नौबत आ जाही। एकर नाम से हमन छोड़न नहीं, चाहे कुछ भी हो जाए, जहाँ भी जाल पड़ही, हमन जाए बर तैयार हन। कैसे करहू गा? नहीं, नहीं खुलन दे रहे हैं ना, पूरा विरोध में है। हमर यहाँ सरपंच जी लगातार एकर प्रयास है कि पिछले में भी एकर जन सुनवाई होने वाला रहिस हे, ओला स्थगित करे गे हे। अभी भी है, ले हमन ला कोई नोटिफिकेशन नहीं दे रहिस हे, वहीं से मंत्रालय से करा रहिस हे। हाँ। तो ओला सरपंच जी ला पता चलिस हे तो तुरंत गांव में पंचायत बैठक करिस हे, ग्राम सभा के बैठक में पूरा विरोध करेन, कल लिखा पढ़ी करके यहाँ तक के प्रस्ताव भी विधानसभा में पहुँच गए हैं अनुज शर्मा जी समक्ष में। हमर सरपंच जी जो पांचों पंचायत के हैं, वो सब विरोध में हैं। एकर से कोई फायदा ही नहीं है ना। वो माइंस बनना है, माइंस में कुछ होना जाना नहीं है, ब्लास्टिंग होना है, बाहरी मशीन क्रेन से सब होना है, तो नुकसानेच हवय। तो वो गाँव ला का दिही, वो 4 लाख 5 लाख दे दूँ कि का हमर गाँव वाला भुलवा दिही का? हमन ला 4 लाख 5 लाख नहीं चाहिए, प्रशासन से हमन ले लेबो, सक्षम हन हमर गाँव में। एकर लिए पूरा विरोध है। जैसे, लेकिन ओमन कहिथे कि जैसे हमर माइनिंग करबोन, त गाँव के विकास करबोन, गाँव के लोगन मन ला रोजगार देबोन। वो एक भड़काए के का रोजगार दिही हो? गिट्टी खदान, पत्थर खदान बनना है, पूरा मशीन से काम करना है, काला वो काम में दिही हो? वो तो खुद बाहर के ला के इहाँ बिठा दिही ना। हाँ, हाँ। आजकल वो का है, वो 25 फीट वाला मशीन से खोदाई होना है, ओमा का मजदूर लगे, ओकर मशीन खोदही और ब्लास्टिंग करही। हाँ। तो जो जल जीवन है, जो गाँव के ऐसे भी है ना, जो धरसीवा विधानसभा है, हमर जो तिल्दा जनपद है, वहाँ पानी के बहुत कमी है। हाँ, हाँ। वो तो माइंस खुले के बाद पूरा वो लेवल बैठ जाही। ये साइड में 150 फीट के माइंस बनिस पतना कुंडी में, ओकर से बहुत जल जीवन प्रभावित हो गिस, पटीन होइस हे, कुछ पानी होइस हे, तो आज लेवल ठीक है। हाँ, हाँ। तो ये तो बड़े माइंस है ना, ये तो पूरा गांव खतम हो जाही, और कोई गांव फायदा नहीं देवय। वो एक वो भड़काए के षड्यंत्र कि ये बनाएंगे, वो बनाएंगे, स्कूल बनाएंगे, रोड बनाएंगे, तो प्रशासन बना दिया भैया। देखो गांव सब रोड ठीक है, हमें उनका नलवा जिंदल का एहसान नहीं चाहिए। हाँ। अभी जितना है पर्याप्त है। हाँ, पर्याप्त है। अपन किसानी करो, वही ठीक है। हाँ, ये बताओ एमा का है, हमर विरोध पूरा है, सरपंच जी के विरोध भी है, अपन विधायक के, हमर क्षेत्रीय जो जनपद अध्यक्ष है, नेता मन के नेता है टिकेश्वर मनहरे जी, ओकर बड़े भाई आए रहिस हे वेदराम मनहरे जी, वो भी बोल के गिस के कुछ भी हो जाए, हमन कंपनी है, चाहे वो जो हुआ है माइनिंग, खुला नहीं देना है, खुला विरोध करना है। और वो जमीन भी वो बतात ना, तो बाहर बाहर के जो लेके खरीदे रहिस ब्रोकर मन, ओकर से खरीदे, हमर किसान नहीं बेचे है। हाँ। हाँ। ये बताओ, कतना कन जमीन जो है वो ओकर पास में, अभी नलवा के पास में लगभग का का जमीन जाही गांव के? नहीं है, नहीं। नलवा के पास? ओकर पास नहीं है, ओकर पास जमीन नहीं है, पूरा दलाल मन ह खरीदे है पैसा कमाए के चक्कर में, हाँ, हाँ। है ना। बलौदा बाजार के दलाल है, बहुत जगह के है, बोल नाम ला लेना बेकार है भाई। हाँ, हाँ। ओ मन है ना पैसा कमाए के चक्कर में पहली ले ओमन ला कांटेक्ट हो गे रिहिस हे भाई, हाँ, हाँ। ओमन ला जानकारी हो गे रिहिस हे भाई कि यहाँ मतलब प्लांट खुलना है कहिके, हाँ, हाँ। फटाफट किसान मन ला कम कम पैसा में ले ले है, है ना। अउ ओकरे सेती हवय, अउ कुछ ये दिक्कत नहीं है, लेकिन ओला खुलन नहीं देवं। ऐसे नहीं, मैं पूछत हूँ, तुम्हर गांव के का का जाने वाला है नलवा प्लांट जो होए, का का? हाँ। चरागन जमीन पूरा जाही, 125 एकड़ के जो चरागन जमीन है वो चले जाही। चारागाह है 5 एकड़ के, 12 एकड़ के, ओकर बाद वो चले जाही। शमशान घाट हवय 6-7 एकड़ के पूरा घेरा सहित है, वो चले जाही। मतलब बहुत नुकसानी है। जो बांध बने बने ना, वो भी जात है, तो हमन किसानी कामा करबो? ऐसे? हाँ, बांध जाही, चरागन जमीन जाही। एती अउ है। हाँ, का कहत रहे बता? का है, नलवा खुले से हमर गांव पूरा जो व्यवस्था बने बुना है ना, वो पूरा खतम होवत है। हाँ, हाँ। एमा का है, चारागाह के जो जमीन है, गौठान है वह, और जो अपन शमशान घाट है, एमन पूरा जो व्यवस्था बने बुना है, एक तो ले दे में व्यवस्था बने है, वो पूरा व्यवस्था पूरा खतम होवत है। ये सब चीज़ हवय अउ कुछ नहीं है। जतका हमर गांव व्यवस्थित चीज़ है, वो सारा चीज़ पूरा नलवा में जात है। तो एमा का है, हमर गांव के पूरा बर्बादी के छोड़ कुछ नहीं है। कैसे करू त नलवा यदि सब चीज ला ले ली, माइनिंग करी हुआ, तो कैसे करू फिर तुम? नलवा खुलन देबो तब तो नलवा लिही ना। नहीं खुलन दो। खुलन तो देना ही नहीं है, तो लिही कहाँ लो है? हाँ। हाँ, नलवा के पूरा विरोध में पूरा यहाँ के पाँच छह पंचायत हवन, तो नलवा खुलही कैसे? हाँ, हाँ, हाँ। गांव में यहाँ अगर कंपनी खुल जही, मैं अकेला काफी हूँ, अकेला काफी हूँ, ओला खोलने नहीं दूँ मैं। खोलन नहीं देना है ओला। ओला खोलने नहीं दूँ, मैं अकेला काफी हूँ। ठीक है, ठीक। मोर गांव वाला मन सब मोर सहयोग में है। ठीक है, ठीक है। अकेला काफी हूँ। का कहत रहे देगा? मैं ये कहत हूँ कि भाई नलवा यहाँ के माइनिंग खुलही, त हमर गांव ला बहुत बड़ा क्षति होही। हाँ, हाँ। यहाँ के चारागाह, हाँ, हाँ। यहाँ के तालाब, यहाँ के मुक्ति धाम, अउ हमर जो रोजमर्रा के जीवन यापन के साधन है, हाँ, हाँ। वो सब चले जाही। हमर सरपंच महोदय ह तीन बार के सरपंच हे, अउ तीन बार 15 साल में अथक प्रयास करके हमर पानी ला, चारागाह ला, तालाब ला, पशु के लिए रहे के जगह ला, सब ला अतेक अथक प्रयास करके सरपंच महोदय बनवाए हे, व्यवस्था ला करे हे। आज 100 फीट में हमर पानी, पिए के पानी मिलत हे। अगर नलवा अगर माइनिंग खुलही, त वाटर लेवल नीचे जाही, अउ नीचे जाही त हमला 500 फीट अउ 1000 फीट गहरा कोड़े लगही, तब हमला पिए के पानी मिलही। त ये हमर प्रयास चले जाही, हमर व्यवस्था खतम हो जाही। अउ हमर जो आवासीय परिसर हे, वहाँ से 100 मीटर के दूरी में ये प्लांट प्रस्तावित हे। त ये हम नहीं चाहतन हमर गांव के नुकसान होही, बाहर के आदमी आही, इहारी बिहारी सब यहाँ भरही, यहाँ के नाली नहर सब चले जाही। मतलब गांव वाला मन मरे बर मजबूर हो जाही। हाँ, गांव वाला मन ह अइसने मरे बर मजबूर हो जाही, अउ माइनिंग खुलही त अउ ज्यादा मरबो हमन। तेकर सेती हम नहीं चाहतन कि यहाँ माइनिंग खुलय। हम पुरजोर विरोध करत हन, अउ यहाँ अउ कलेक्टर अउ एसडीएम अउ अगर मुख्यमंत्री जग जाए लगही तभो हमन नहीं छोड़न। हम हमर गांव के सरपंच के साथ में हन अउ सरपंच के साथ में चलबो। ऐसे गांव के सरपंच भी हे, ओकर ले बातचीत कर लेथन। अभिषेक भैया, काफी टाइम से ते नलवा के विरोध करत हस, ये बार का लगत हे, ते विरोध करत हस त जनसुनवाई जो है रद्द होही कि नहीं होही? बिल्कुल करे लगही, पहली भी करवाए हमन दो बार, है ना। अउ अब देखत हव, इहन मोर ताकत हे। आज होथे का, क्षेत्रीय जनप्रतिनिधि भी आवत हवय, लेकिन ओमन जब तक ये क्षेत्र जनप्रतिनिधि हवय, तब तक लोग 25 मतलब हे। आज मैं सरपंच हवों, 5 साल बाद सरपंच नहीं होता भाई, गांव में रहूँ मैं। अउ गांव के जनता मोर संग में हवय, तो बिल्कुल ऐतिहासिक ही तीसरा जनसुनवाई कैंसिल होही। ऐसे ये बता, नलवा जो है, ओमे का का जाने वाला है गांव के, का का? एमा तो बहुत सारा जात हवय, लेकिन सबसे बड़े जो आस्था के केंद्र हवय हमर शमशान घाट। आज होथे का पता है, हमर गांव में अलग अलग जाति हवय, हम एसटी और एससी बहुल गांव है हमर गांव ह। तो यहाँ पे ज़्यादा मिट्टी दे के परंपरा हवय। तो हमर 6 एकड़ में पक्का बाउंड्री वाला शमशान घाट हवय। तो अब आज भी आप जाके देखो, सैकड़ों ठो मठ बने उहाँ। जब माइंस चालू होही, तो मठ मन ला तोड़ के वहाँ पत्थर निकाले बर, जो हमर गाँव के पूर्वज मन जो वहाँ मिट्टी देवाए हे, ओकर हड्डी मन निकाल के फेंके जाही। अउ यही जो हादसा खिलात हवे, आदमी उनके भावनाओं जो खेलही, वहाँ बहुत सारा दबे जुबानी भी चर्चा होवत हवे कि हमर पूर्वज के मिट्टी ला वहाँ खोदही, त हमू काबर जिंदा रहिबो, हमू आत्मदाह करबो कोनी 25 जुलाई के मोतिमपुर के भाठा में। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अगर वो नलवा कंपनी वाला मन, नलवा माइंस वाला मन पत्थर निकाले बर हमर पूर्वज के मिट्टी ल खोदही, वहाँ अउ हड्डी ल निकालही, तो हमन काबर जिंदा रहिबो? सामूहिक आत्मदाह होही मोतिमपुर के भाठा में। अउ ये शासन प्रशासन देखही वो दिन, अउ ऐसे कील ठोकबो दिन हमन 25 जुलाई के कि खाली छत्तीसगढ़ अउ भारत देश नहीं, अंतर्राष्ट्रीय मीडिया वो दिन कवरेज करे। देख ली वो। ये इस टाइप के विरोध होही, है नहीं? पूरा गांव आत्मदाह करही, ऐसे कि संकल्प ले। अगर हम आस्था साथ खेलही, अगर हम माइंस, अगर जनसुनवाई सफल होवत हे, आप ये सब जानते हो कि चालू बात जनसुनवाई सफल होना चाहिए। अगर जनसुनवाई सफल होही तो हम माइंस बनही, माइंस बनही तो पत्थर खोदही, पत्थर कैसे खोदही? वो मठ ले पहले तोड़ही, ओकर जो हमर पूर्वज नीचे दबे हे, ओकर अस्थि हवे, वो निकाल के फेंकही, तब वहाँ पत्थर निकालही। अगर हमर पूर्वज ला आज ऊपर जाए के बाद ओकर साथ खिलवाड़ होही, तो हमर जी का मतलब है? आज बड़े मुद्दा ये हवे कि ओन पत्थर निकाले बर का निकाले, या तो शासन प्रशासन बहुत दबाव हवे। मोला एक गांव तीन बार सरपंच चुने हवे, यही उम्मीद में चुनिस ना, भी चुनाव में वो तीसरा बार ही जितवा है कि नलवा से लड़हूँ। ओकर जो आस्था केंद्र शमशान घाट, ओकर जो पूर्वज में जो मठ बने हे, ओला बचाहूँ कहिके। अगर वो बचा नहीं पाए तो वो रेस का मतलब है? कतना गांव के कतना खेत जाही, कतना तरिया जाथे, अउ गौठान वगैरह का? हमें गांव के लगभग 300 एकड़ जमीन जाना हवे। 300 एकड़ जमीन? 300 एकड़, जेमा से लगभग 120 एकड़ तो सम्मिलित चारा के जमीन हवे। अउ लगभग 4 एकड़ के वो हवे, गौठान हवे, जेमा 60 लाख रुपए के शासन के योजना से काम होए हवे, जेमा पक्का शेड, वर्मी कंपोस्ट, कोटना बहुत सारा बने हवे, जेमा 60 लाख के शासन के पैसा के काम होए हवे, वो जात हवे। लगभग 12 एकड़ के बांध जात हवे, जेमा 100 एकड़ ज्यादा के खेती के पानी पलथे अउ किसान फसल लेथे। 5 एकड़ तालाब जात हवे, जेमा गांव के आदमी निस्तारी करथे। ये सब नुकसान है गांव के। करोड़ों रुपया के जिहाँ सरकारी काम होए ते पूरा संपत्ति है। सब वो संपत्ति जात हवे, संपत्ति जात हवे। और ये लड़ाई है खाली अब ना अभिषेक में लड़ाई नहीं होगी, पर गांव के लड़ाई हो गई हवे। और जिन मन ये गांव के पूर्वज हवे, ओकन के लड़ाई हो गई गांव है। और 25 जुलाई, अभी बहुत सारा जतका तारीख नजदीक आ जाथे, अधिकारियों के दबाव आवत हवे। हमन तो वो बीच में जो कही हवे सूचना की जन सुनवाई के लिए मना करें, तो हमला एसडीएम साहब मन फोन लगा के बोलथे, नौकरी करना है कि नहीं करना है, सरपंची करना है कि नहीं करना है, इस टाइप के दबाव आथे। ऐसे मतलब सरपंची करना है कि नहीं करना है, ऐसे अधिकारी मन दबाव देथे? दबाव देवत हवे, है ना? पावती लो, पावती दो, मतलब सचिव के पास क्यों दबाव डाल दे, पावती देना पड़ेगा, है ना? कौन है, नाम के साथ बता दो, धमकी देने वाला। सचिव साहब ला तो बुलाई भी थे, अपर कलेक्टर है रायपुर, कोई पटेल साहब है वो। हाँ, वो धमकी दे बर बुलाए। वो स्पेशल बोले कि पचरी सचिव कौन है? पचरी सचिव कौन है? मतलब स्पेशली बोले गए बोला, कोई पटेल अपर कलेक्टर हवे, बोलत कि मतलब अधिकारी मन के ऊपर इतना दबाव है कि अधिकारी मन हा तुहर मन ऊपर दबाव बनावत हे कि तुमन ह जो है अब मोला भी लगथे कि लगत हवे कि अपन ये जनसुनवाई नवंबर में होने वाली, सब कोई पीछे जून में। हाँ, हाँ। हमन दू बार लड़े नलवा वाला मन से। अब तीसरा हमन लड़बो अधिकारी मन से। अभी के जनसुनवाई हमला ये लगत हवे कि जतका जो नलवा माइंस वाले हैं, ओला ज़्यादा मतलब नहीं है, मतलब अब अधिकारी मन ला ही लगत हवे। तो मोला एहसास होवत हवे अभी के जो जन सुनवाई में, पिछले जो दो जन सुनवाई ले हम लड़न कंपनी वाला मन से, अभी कैंसिल करवाए जन सुनवाई ले हमला लड़े लगे अधिकारी मन से। अभिषेक भैया, जो यहाँ के जनप्रतिनिधि हैं अउ नेता मन हे, वो मन कतना समर्थन देते हैं आपके विरोध में? विरोध में नहीं है, लेकिन अब वो एक्चुअल में क्या, दो दो बार के जो क्षेत्र के विरोध देखे हवे, तो जनप्रतिनिधि मन जुड़े हवे। हमारे आदरणीय विधायक जी ध्यानाकर्षण मिलाइस हवे। ध्यानाकर्षण में लगभग 20 मिनट चर्चा होइस हे कि यहाँ जो है नलवा के जो माइनिंग है वो नहीं होना चाहिए। विधायक अनुज शर्मा लगातार ओपी चौधरी वित्त मंत्री है, पर्यावरण मंत्री, ओकर से भी लड़त रहिस हे कि वहाँ जो जन सुनवाई होना है वो रद्द होना चाहिए। तो कहीं ना कहीं क्षेत्र के जो देखत हवे कि विरोध हवे कि आम जनता के साथ तो जनप्रतिनिधि खड़े होवत हवे। अब देखे लगी सत्ता पक्ष के विधायक जी, आपके माध्यम से बोलहूँ मैं है। हाँ, हाँ। ये लड़ाई है विधायक जी ले समझत वो बात है, ये लड़ाई नलवा से लड़ाई नो है, ये लड़ाई अधिकारी मन से लड़ाई हवे। और सत्ता पक्ष के विधायक है, वो सहयोग के कहूँ रही पूरा, तो हम बिल्कुल लड़ाई जीतबो। ऐसे विधायक के समर्थन मिलत हे लगभग तुमन ला अभी? कोई समर्थन नहीं मिलत हे। हाँ? विधायक का तो कहत हे, खुद बना है, विधायक का तो कहत हे नलवा जन सुनवाई रद्द होना चाहिए के? कोई नहीं, वो विधायक ना, कोई यह नहीं है। नहीं, अभी अतका दिन हो गए, एको दिन नहीं आए यहाँ। नहीं, पचरी में वीडियो, सुन ना, सुन ना, मोर बात ला सुन ना गो। विधानसभा में नलवा के जन सुनवाई रद्द होना है कि 20 मिनट तक लड़े वो, तुम्हारे गांव के जन सुनवाई रद्द होना चाहिए कि? नहीं, लड़े है, लेकिन ना कम से कम गांव में एक दिन तो कम से कम आना जाना ही। हाँ, वो बात अलग है कि आना चाहिए, सही कहा था, हाँ, लेकिन जन सुनवाई बर रद्द होना चाहिए। बने हैं, हाँ, हाँ। उहू ला त कम से कम एक घाव आना चाहिए, कम से कम। हाँ। गांव में का है, कैसे है, ऐसे के, ओकर से हमला मतलब कोई ये नहीं है, मतलब ओकर से कोई लड़ाई झगड़ा नहीं है, अच्छा है, लेकिन आना चाहिए भाई। हाँ, अब कैसे करूँ? अब ये जो विरोध है, अब ये जो लड़ाई है, ला कैसे लड़हू तुमन? अधिकारी मन का धमकी देवत हवे। हाँ। तो हमन देखो 25 तारीख के मंच में कैसे बैठे हमन। सुन भैया, जन सुनवाई चालू कैसे होही, हम देख लेबो। गांव पूरा संग हे योगेश भाई, 5 लाख जनसंख्या हवे, कतका पुलिस लेके आ जाही? हमन देखथन जन सुनवाई चालू कैसे होथे, वो समापन और संपन्न तो बाद में होही, चालू पहले करवा के दिखावा है। अगर खुलेआम धमकी देवत, हमन फोन के माध्यम से, हमू आपके मीडिया माध्यम से बोलता हूँ अधिकारी मन ला, दम हमें जन सुनवाई चालू करके दिखवाइए। विधायक और जनपद अध्यक्ष बाद में ही, अभिषेक वहाँ पहले खड़े रही, है ना, ये बात है। आगे के का रणनीति रही, आगे का? रणनीति वही है हमन के, रणनीति बहुत सारा हवे। हाँ। सबो ला आप ला बता देबो, सबो ला आप, अभी तो बहुत सारा कई झन के माध्यम से वो जानकारी मोला भी मिलत हवे, कतका सत्य बात नहीं है कि जन सुनवाई दिन तो अभिषेक जेल में रही किथे, है नहीं? अभिषेक जेल में रही का? हाँ, मोला ऐसे बतात हवे, जन सुनवाई के पहले तो अभिषेक जेल में रही कहत हवे, है ना? तो वो सब बात की बात नहीं, बहुत सारा प्लानिंग हवे, सब बता देंगे। तो वो सब भाई शासन प्रशासन काबर नहीं कर दी, 2 दिन में जेल भेज दी, कौन सी बड़ी बात है? ऐसे? हाँ। तो लेकिन पहला प्लानिंग आप लोग बता दे हम, प्लान B, plan C बहुत सारा तैयार हवे, पूरा होमवर्क करके बैठे हन, पूरा गांव मोर संग में हवे, क्षेत्र के जनता भी मोर संग में हवे, बात हमर विधायक भी मोर संग में आ गए हवे, है ना। पहली हमर लड़ाई ये हवे कि हम देखबो, हम वो अधिकारी में चैलेंज देवत हूँ कि मंच में कैसे चढ़ी मना और जन सुनवाई चालू कैसे होही। कैसे का विरोध होना चाहिए? नहीं खुलना चाहिए। ना खुलेल तन। हाँ। लोगन मन के साफ कहना है कि जो जन सुनवाई है वो रद्द होना चाहिए। नलवा जो माइनिंग करे के यहाँ प्लान करे है, यहाँ पचरी है, छड़िया है, खरोरा के पास के तीन चार गांव प्रभावित है, वहाँ जो जन सुनवाई होने वाला है वो रद्द होना चाहिए। गांव वाला मन खूब विरोध करत है। अब गांव वाला मन के समर्थन में जो यहाँ के जनप्रतिनिधि है वो मन भी साथ आ गए हैं।